दीदी तो एकदम लिमिट कर देवेली। ई कोनो बात भइल? दूध में रवा के समथिंग मिला के पिला देली। वेरी बैड। अरे हम तो कहते नहीं बैडेस्ट। बाकी कोनो बात ना। हम बानी ना राउर केयर करे खातिर। हम तो डार्लिंग जी के दीवानी हैं। का भाई हम कुछ गलत कह देनी का? हमेशा बात करत रहल जरूरी बका। बाकी हम तो कबू तू चुप ना रह सकेलू। डार्लिंग जी हम चुप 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 एकदम चुप। तुम्हारे को बात नहीं की सुने के हमरा। ये डार्लिंग जी मंजरी दीदी से अलग भइला के बाद भी हमार नियर नैखन आ रहल। गुस्सा के भी उनके थिंकिंग हो रहल बा। हम एकदम फेड अप हो गइल बानी। हम स्टूपिड हई, हम फूल हई, हम डम्बो हई, हम निकम्मा हई। रवा बोले नहीं हक्का हमरा के। हाँ हाँ बोला नहीं है। अरे दीवार पे देख के काहे न मरनी? हम पे उछाल देनी, हमरा लाग जाई तो? अरे ऐसे की वॉल खातिर ना तार हेड खातिर रहे। बुझलू ना तहरे माथा फोड़त रही। अब हम का कर देनी? अरे तो ये तो एंगर बा। हम का कर देनी? अरे एक तो कहले रहो कि डार्लिंग जी के वसीकरण करब। डार्लिंग जी वापस से हमरा के लव करे लगी है। कैले लव कुछो ना घंटा। कितना खिसियात रहले हमरा पर। एंग्री बाड़े। अब ई घर में ना सबके सब क्रेजी हो गइल बाड़े। ई नीलू सबरे से ड्रम पीटर जा रहल बा तो पीटते जा रहल बा। शांत माधुरी बहुत शांत। नहीं क्या होके काम कर शांत। मत सिखाओ हमरा के ज्यादा। हमके डार्लिंग जी वापस चाहिए तो वापस चाहिए, ना तो सुहाग के प्रॉमिस हम तोहर जान ले ले। और ये हैंड देखा तारू, ये हैंड से नेकवा दबा देता हाथ। अब हम बोली गाड़ी चले ले बानी कब्बो। इतना मनी ड्राइवर के रहते हम गाड़ी चलाए। दिमाग सटक गइल बा खाता हाथ। अच्छा पीछे बैठ के देख ले तो होखे कि कैसे गाड़ी पहले धीरे शुरू होखेला फिर रफ्तार पकड़ेला। ता वसीकरण भी ऐसने होखेला, धीरे धीरे रफ्तार पकड़ेला। गाड़ी के रफ्तार पकड़े दी फिर चला ले 120 के स्पीड में। राउर वसीकरण के कारण ही विश्ववीर जी मंजरी बहू से दूर हो रहल बाड़े। एक गली बताना कहाँ चल गए? चली हमने ओके ढूंढे चलल जाओ। हाँ हाँ चला। एगो दूगो टोटका और हो जाए दीदी, फिर देखा राउर डार्लिंग जी पूरा तरह से राउर हो जाएगी। रउआ लागत बा हमार बनावल दूध से राउर डार्लिंग जी खाली बेहोश भइले हाँ। अरे ना ना, दिमाग आ दिल दोनों पे असर भइल बा। अब मन छोट मत करी, देखत जाई हम का करत बानी। का भाई का गाली मजा आयल? ड्रम में लुढ़क लुढ़क के राउंड एंड राउंड। अरे बोल काहे नहीं खुरल?
लागत बा एके जोर से चक्कर आ गइल बा। मंजी माँ के बतावे के होकी जोन हम सुननी हा। हम कह रहल बानी ना, सब तोहार गलती बा। हम बुंदी है कोयला ना कीजिए हरकत करब। रहे दा, ई हरकत तू ही कैले हो। हम नहीं की कैले। अच्छा से साफ नहीं को कैले, इसे गंदा पड़ल बा। हम बहुत ही खिसनी का हा। भइल दही बुद्धि काहे लड़ रहल बाड़ू? ओ भाभी माँ, देखी ना भाभी माँ, ये बड़का भैया के गिलास कैसे साफ कैले बिया, पूरा के पूरा काला पड़ल बा। भाभी माँ हम ही पूरा गिलास खींच लेनी, बाकी साफ ही नहीं क्यों हो। देखी भाभी माँ, प्रोटीन वाला दूध तो बड़का भैया रोज ये गिलास में पिए लेना। दही बुद्धि, जी कुबड़ी काकी कहाँ बाड़ी पता बा? हम उनका के ना अपन कमरा की तरफ जाते देख ले रही। मंजी माँ हमके रउआ के कुछ बतावे के बा। ना कली, हमके बहुत जरूरी काम बा, बाद में बात हमके करत बानी। कुबड़ी काकी के बारे में बतावे के बा। का बात करे के बा? जौन मिलावे के रहे मिल गइल बा ना। सब टेस्ट कैले बाड़ू ना, सब एकदम परफेक्ट होके के चाही। डार्लिंग जी हमरा बस में रहस बस। थप्पड़ मरनी रहुआ हमरा के। अरे सौतन बन के चैन ना मिलल का? ई थप्पड़ तोहरा के तोहार सौतन ना, तोहार बड़ बहन तोहरा के मरलस। तू आचार्य जी पर वशीकरण करे चलल रहो। तोहरा के कुछ अंदाजा बा कि उनका सेहत पर कितना खराब असर हो सकत रहे? हम कबो सोच भी ना सकत रही कि हमार छोट बहन इतना गिरल हरकत कर सकेले। और ई कुबड़ी, ई तो पराया बिया, गौहर वाली बिया, लेकिन तू तो अपन बड़ू ना। तू कैसे सोच सकत रहलू ऐसे अपन पति पर करे खातिर? हाँ, ये सब सोचे पर मजबूर कैले बनी रहुआ। बड़ बहन बने के बात करतानी, हमार डार्लिंग जी के रहुआ हमरा से छीन ले बानी। अरे हमार डार्लिंग जी के हर दिन भला फुसला के उनके अपना बात में ले आइल बानी। हर दिन बच्चा लोग के साथे मिल के प्लान कैले बानी, और हम वशीकरण करी तो थप्पड़ मार देनी। ना माधुरी, हम कबो ऐसा सोचनी तक ना। बस तू अपन बड़ बहन पर हाथ उठैलो। हम अपन छोट बहन पर हाथ उठा सकत बानी, ओके समझावे खातिर हमार हक बनत बा, लेकिन तू आज अपन बहन पर हाथ उठा देलू। माधुरी, हम अपन बड़ बहन पे ना, हम अपन सौतन पे हाथ उठेगी। मत बोली बड़ बहन।
और एगो बात ध्यान से सुन ली ही, अगर डार्लिंग जी के एक को वर्ड भी रहुआ बताईनी ना, या जे कुछ भी भइल, अगर उनका तक पहुंचल तो हम अपन सुहा के कसम खा के कहतानी, हम अपना आप के आग लगा ले हब। कली कारी ई आंटी कुबड़ी नहीं थी, इनकर कुबड़ नकली बा। मतलब ये आंटी झूठ बोलत बाड़ी। हाँ, ई कुबड़ी काकी के वजह से ही मैड मम्मा और मंजी माँ लड़ाई करत रही, और बड़का पापा भी उनकी वजह से बेहोश हो गई ले। ई कुबड़ी काकी बहुत गंदा बाड़ी, हमने के इनका राज सबके सामने लावे के बा। सही कालो काली तू। हाँ विश्वा ना ठीक बा, ऐसा ही लागल। आज तो हम झूठी काकी के साथ सबके सामने लाके ही रहा। ठीक बा, सभी के पता बना का करे के बा। अरे परेशान मत करो बच्चा लोग। अरे क्या करे विश्वा अरे शांत रहा। और अगर खेले के बाद तो बाहर जाके खेला। गैल भैंस पानी में है। नाटक खुल गई बा तो हाँ।
अभी झुक के खड़ा बाड़ू। के बाड़ू तू? कहाँ से आयल बाड़ू? काहे आयल बाड़ू यहाँ? चोरी करे खातिर कि हमार बेटी के अपहरण करे खातिर? कि कोनो अपशगुन फैलावे खातिर? बोलत कहने की कम वक्त। हमरा अचरा के छुए के भी कोशिश मत करिहा। तो खुद ही दिखा दा। अगर जान के सलामती चाहत पाड़ू ना तो बता दा के हो। डार्लिंग जी गई बड़े पुलिस के बुलावे तहार ना मिजाजे हलुक हो जाई। हम के इडियट बनौलू तू? बताओ तारू कि ना क्या बाड़ू तू? इडियट के इडियट बनावे के जरूरत का बा? वाह वाह वाह, एक तो बेशर्मी ऊपर से बदतमीजी। अगर हम चाहती तो तोहरा के वो डंडा से पीट पीट के घसीट के यहाँ से बाहर फेंक देती, लेकिन तोहरा के तोहरा औकात दिखावे खातिर हम छुओबो ना करब तोहरा। यही से हम ये रस्सी के फंदा बना के तोर गला में डलने वाली। अब तू के बाड़ू, कहां से आयल बाड़ू, काहे आयल बाड़ू, ये सब पुलिस स्टेशन में ही जाके पता चली और हम तोरा के पुलिस स्टेशन तक ऐसे ही घसीट के ले जाए। चल आचार्य जी, चल चल। आचार्य जी ऐसे मत करी, उनका लग जाए। आचार्य जी छोड़ दी रहो। लेकिन पता चले के चाहिए विश्ववीर झा के घर में आखिर जासूसी करे के अंजाम का होखे ना। चल आचार्य जी इसे काहे कर रहा है विश्वास? अरे अरे विश्वास, आचार्य जी ऐसे मत करी, मर जाएंगे वो। अगर रउआ सजा देवे की बाइन करता इनका पुलिस के हवाले कर दी। अपन गुस्सा पर नियंत्रण रखी। मत रखी गुस्सा पे काबू। कहे रखे गुस्सा पे काबू। डार्लिंग जी खींच
दी ही रसी कि सही खत्म करी। अरे विश्वा, अरे छोड़ काहे नहीं खाते बेचारी के? अरे ऐसा ही जाए था ना। चाहे दी हमें के चल। अरे काहे काहे जुलूम कर रहा बड़ा बेचारी पर? अरे एक जाए तो ना ऐसा ही। चाहे दी हमें के हाँ भैया। जेठ जी, तू ठीक तो बाड़ू? तू कैसन व्यवहार कर रहा बड़ा विश्वा? वो भी अपन भाभी के साथे? भाभी? हाँ, भाभी हैं तहार कल्याणी। विश्वास कईल कठिन हो रहा बा कि हमार भाई, हमार विश्वा एगो स्त्री के साथे ऐसन व्यवहार कर सकेला। भैया हमके ना, हम कैसे, हम ना, अगर हमार पत्नी ना होखित और तुहार भाभी ना होखित तब वो एगो स्त्री के साथ ऐसन व्यवहार उचित बा? भैया अनुचित बा एगो स्त्री के साथ ऐसन दुर्व्यवहार। रस्सी डल्ला तू कल्याणी के गर्दन में और अपन गर्दन में पड़ल दम्भ और अहंकार की रस्सी दिखाई ना पड़ल तारा? स्वामी, गार अंगार क्रोध छल निंदा धुरवा होई,
इन तीनों के परी है साधु कहावे सोई। शर्म से आंख नीचे हो रहा बाना विश्ववीर झा। तहरा जैसन प्रकांड पंडित कैसे ना जान पैला कि कब्बो कब्बो कर्म के फल 5 मिनट में सामने आ जाला। कैसे समझ बा तू? तहार संस्कार त अहंकार बन चुकल बा। प्रेम बस दिखावा और कर्म खाली अत्याचार। स्वामी, अब रउआ समझनी काहे हम यहाँ भेष बदल के रउआ से पहले आवल चाहत रही। हमरा अंदेशा रहे कि यहाँ घोर अनर्थ हो रहल बा और देखनी रउआ हम सही रही। स्वामी समझत रहत कि एक परिवार के, एक घर के गौरव, एक विरासत संभाले के जिम्मेदारी सही कंधा पर डलले बाड़े। बाकी ये देखा का हाल बा झा परिवार के। एगो मिथिला की बेटी रही सीता मैया, जेकर ब्याह ऐसन परिवार में भइल रहे जहाँ छोट भाई भी जब बड़ भाई वनवास गए रहे तो ओकर चरण पादुका सिंहासन पर रख ले रहे। और ये एगो छोट भाई बा जे चप्पल के सम्मान देवे के बजाय चप्पल ही बड़ भाई के मुंह पे मार देलक। संस्कार के तो भैया तिलांजलि दे देला। हम सोच ले रही स्वामी, हमारा अंदेशा गलत निकलल, परिवार में धर्म के वास निकलल, तो हम सभी के आशीर्वाद दे के चुपचाप चल जाए। बाकी यहाँ के देखली एगो पति अपन पत्नी के मार रहल बा। एगो बहन दूसर बहन से ईर्ष्या कर रहल बा। मासूम बच्ची पे अत्याचार हो रहा बा। यही से स्वामी हमरा के रूह के पड़ल। रहुआ जानत बानी यहाँ एगो जीवित बच्ची के काला टीका बनावल गई बा। पति पर बसीकरण कल जा रहा बा। दूगो बहन सौतन बन के एक दूसरा पर हाथ उठा रहल बाड़ी। बच्चा सब झूठ बोले सीख रहल बा। एगो के अच्छा काम के श्रेय दूसर के देल जा रहल बा। इस सब के बीच राउर पहली पत्नी ओहो कम ना रही, बच्चे की बलि चढ़ावे चलल रही। जौन घर के रउआ स्वर्ग समझत रही वो नरक हो गइल बा। नरक, यह घोर अनर्थ हो रहल बा, घोर अनर्थ। हम जानत बानी स्वामी, रउआ हमरा से कहले रही कि रउआ मोह माया दुनिया सबसे ऊपर उठ चुकल बानी। बाकी स्वामी, ई त हमने के आपन लोग बा और जब आपन रास्ता भटक जाए तो हमने के कर्तव्य बनत बा उनके रास्ता दिखावल। ये हमने के धर्म है। आपन धर्म छोड़ के हम संन्यास नहीं ले सकत। जब आपन के हमार सबसे ज्यादा जरूरत होके
तब पराया लोग के ज्ञान बांट के का फायदा। भैया भैया रो कहाँ जाता है? भैया भैया रुक जाइए भैया। भैया ये राउर घर है भैया। जेठ जी हमरा के माफ कर दी भैया। हमार तब तक पूरा ना होगी जब तक हमार परिवार तब के सोना के जैसा निखर नहीं खे जात। अब हम यहीं रह कल्याणी, आपन और अपन लोग के बीच और अपन भ्राता धर्म के निर्वाह करब। पहला शुद्धि क्षमा से होगी। विश्वा आपन भाभी के चरण छू के क्षमा मांगा। जी भैया। भाभी हमरा के माफ कर दी। हमरा ना पता रहे कि रहुआ। क्षमा बड़न को चाहिए, छोटन को उत्पात। का रहीम हरि को घटियो, जो मृगु मारी लात। जितना हम समझ रहल बानी, रवा आगे भी बहुते बात के क्षमा मांगे के पड़ी। ऐसे रहे दीही, सब हिसाब किताब वही खाता, बाद में देख ले। बेटा एप्पल खाइबू? मंजी माँ, ये सब का हो रहा बा घर में? बड़का पापा के इतना डांट काहे पड़ल? नीलू भैया हमरा से नाराज भी हो गए और कहत रहलन कि हम उनका से झूठ बोलनी। हम बतावत बानी बिटिया, आजा है ने, आजा हमरा पास। हाँ बच्चा लोग जब गलती करेला तो के बतावेला उनके कि देखा गलती हो गई। बड़ लोग बिटिया, हाँ ना? वैसे ही बड़ लोग जब गलती करेला तो उनके से बड़ लोग बतावेले कि देखा गलती हो गई, और फिर गलती सुधारे में मदद भी करेला। हम बड़ है ना, ऐसे बड़का पापा के डंटनी। बाकी रहुआ बड़का पापा से ज्यादा नाराज मत होकर। हमार बड़का पापा बहुत अच्छा बाड़े। वो रहुआ के सॉरी भी बोल ले। हम सॉरी बोला तानी। बड़का पापा के बस रहुआ डांट मत और गुस्सा भी मत कर। बहुत अच्छा बाड़ू, और तू इतना अच्छा बाड़ू तब बड़का पापा खराब कैसे हो सकेले? हाँ का मंजरी,
सही कह रहल बानी ना हम? अंधविश्वास के वास्ते एकर छाती छलनी हो जाए ऐसे पहले केहू के त एकर ढाल बने के पड़ी ना। तहरा से त ना हो पाई, तब हम ही करब। हाँ? हमार आशीर्वाद बा तहरा साथे। खूब फला, खूब फूला। बहुते अच्छा लड़की बाड़ू तू, बहुते मेहनती, बहुते बुद्धिमान। और हम तहरा तो बिटिया बस इतने कहब, अगर हमेशा दूसरे के बल बुद्धि के सहारा लेत रहबू तो कैसे पता चली कि तहार आपन बल बुद्धि हइयो बा कि ना। खैर छोड़ा। तू बच्चा लोग खूब खेला, खूब पढ़ा, हैं? बड़ लोग की बात ज्यादा सोचे मत। वो तो हमने आपस में मिल के सुलझाई ले। हैं? अरे जा नीलू के पास जा, ओकरा तो दोनों की बहुत ही जरूरत बा। जा जा भागा भागा। बेटा, तहार माँ प्रायश्चित करे खातिर सबके छोड़ के चल गई। ऐसा ना करे के चाहत रहे उनकरा। बहुत बड़ गलती कैली हूँ। हमरा तो दुख खाली बात के बा क्यों तहरा अकेला छोड़ के चल गई। यहाँ आवा बेटा। बेटा, हमरा जानकारी मिलल कैसे तू हमार पत्नी के अधर्म करे से बचा ले लो। ईश्वर बड़ा दयालु हवे। नीलू के माँ के वापस आके सबके सवाल के जवाब देवे के चाहत रहे। ऐसे भागे के ना चाहत रहे परिस्थिति से। प्रायश्चित करे खातिर ऐसे सबके अकेला छोड़ के जाए के ना चाहत रहे। रहुआ तो उनका के अकेले छोड़ के चल गई रहनी ना। रहुआ जब गई रहनी वो तो भागले भइल ना। नीलू भैया और जेठी माँ के अकेले छोड़ल काऊ सही रहे। बाकी रहुआ परेशान मत हो कि हमके नीलू भैया के अच्छा से मनावे आवेला। हम उनका के फिर से खुश कर दे। फिर रहुआ से बहुत सारा बात करी है। उनके इतना साल में राउर याद आयल होखी ना। उनको तो मन करत हो कि रहुआ से बात करे के। कल्याणी सही कहत रहली कि ई नश्वर संसार में हमार कुछ कर्तव्य अधूरा छूट गइल बा। ओके पूरा कइल हमार धर्म भी बा और हमार अधिकार भी। नीलू के माँ के जाए के उत्तरदायी कहीं ना कहीं हम ही बानी। लेकिन अब सब कुछ ठीक करे के उत्तरदायित्व भी हमरे बा। हमार घर में हमार नाक के नीचे सब होता है और हमरा कुछ भन के ना पड़ा। माधुरी, तू इतना गिर गई लू। हमके कुछ उल जुलूल तू पिला दे लो। हमके वश में करे खातिर। और मंजरी, तू हमरा से बात करे के बजाय तू अपन बहन से झगड़ा करे चल दे लो।
लेकिन अब तो तू दोनों बहुते खुश हो खबू। सबके सामने बेइज्जती जंद करवा दे। सभ्यता के सब हद पार कर दे तू लोग। अरे वाह, जे खुदे मानवता के हद पार कर ले होखी और दूसरा के सभ्यता के हद पार कैला पर गुस्सा हो रहल बा। हाँ? काहे डांट रहल बाड़ा मंजरी के? हाँ? का कैले भी आऊ? माधुरी तो वशीकरण की गलती कैले बाड़ी, बाकी वो का कैली? वो तो थप्पड़ मरलस अपन छोट बहिन के ओकर गलती समझावे खातिर, और हक बा ओके। सही समय पर सही सजा ना मिले तो गलती नासूर बन जाला। हम तो बस इतना कहे आल रही कि आज के बाद एक घर में सही और गलत के फैसला खाली तहार भैया करी है, ना तू ना केहू और। तहरा ना केहू के गलत ठहरावे के हक बा और ना तो केहू के सजा देवे के। तू बस अपन काम करा। हम तो बस इतना कहे आल रही कि आज के बाद एक घर में सही और गलत के फैसला खाली तहार भैया करी है, ना तू ना केहू और। तहरा ना केहू के गलत ठहरावे के हक बा और ना तो केहू के सजा देवे के। तू बस अपन काम करा। और अगर फल ना मिले तो समझ जा कि तहार कौनो कुकर्म की वजह से तहार अच्छा काम के फल नहीं खे मिल रहा। और टटोला अपना आपके अंदर टटोला का पाप कैले बड़ा। तू दोनों सौतन खाली 7 साल पहले बनल बाड़ू, बाकी बहन तो 27 साल से बाड़ू। आपस में जे भी मामला बा मिलके सलटा ल, ओही में फायदा बा। बुझलू? तू बुझलू? माधुरी, हमरा की माफ करता। हम तोरा पर ऐसे हाथ ना उठावे के चाहत रहे, गलती हो गई। का हम फिर से शुरुआत नहीं की कर सकत? तोरा बताबा, गणपति के दूगो पत्नी बाड़ी, रिद्धि और सिद्धि। गणपति जी आपन दोनों पत्नी के बराबर के स्थान दे देले। का हमनी दोनों भी एक बार फिर एको शुरुआत नहीं की कर सकत, जहाँ कौनो नफरत ना होके, जहाँ कौनो ईर्ष्या ना होके, बस बस बहन होगी। हम वो दिन जे स्लैप मरले रहनी ना हमरा के, स्लैप के गूंज में
राउर सिस्टर खो गई पिया। हम माफी मांगत बानी, माफी मांगत बानी बस माधुरी। बस, ये जे राउर तितिम्मा बाना वो अपना पासे रखी। नाटक करे के कोनो जरूरत नहीं थे। ये घर के ना सिस्टम में एकदम डिफरेंट बा कि रहुआ जब थूकी तो सब के सब पवित्र पवित्र बोल के चाटे लागेला। हम अगर गंगा जल भी छीट दी ही ना तो सबके एसिड लागेला। लेकिन एगो बात ध्यान रखब, ये घर के सिस्टम हम बदल के रहब, एकदम डिफरेंट बना देब हम। आज से रउआ हमार बहिन ना हई, खाली मंजरी हई, खाली मंजरी। और हम तो कहत बानी कि मंजरी भी ना, रउआ हमार सौतन हई, खाली सौतन। बड़का आइल बड़ी बहिन बने। मंजरी बहू, आंसू बहावे से मुश्किल आसान हो जाए तो का बात रहे। हम बोली, रूठे सूजन मनाइए जो रूठे 100 बार, रहीमन फिरी फिरी पोइए टूटे मुक्ताहार। हम तो उहे चाहत बानी बड़की भाभी, बस माधुरी। अरे ओकरा हमार बात सुने के पड़ी। माधुरी, यहाँ आवा, आवा। हाँ कल्याणी दीदी बोली। बोले की तो तहरा बा, माफी मांगे की बा अपन बड़ बहिन से। देखा, हम नहीं चाहत कि घर में नफरत के पौधा पनपे। तू दोनों में जे भी झगड़ा बा, जे भी अनबन बा, आज से सब खत्म। मंजरी बड़ हई, बड़ जब छोट से माफी मांगेला तो छोट के ही पाप लागेला। तू छोट बाड़ू और गलती भी तहरे से ही भइल बा ना। चला हाथ जोड़ा और अपन बड़ बहन से माफी मांगा। हमरा और कुछ नहीं सुने के। चला माफी मांगा। अब मुंह का टक रहल बड़ू। आई एम सॉरी, माफ कर दी। ना माधुरी, हमरा तो हर माफी ना चाहिए, ना चाहिए। मांग लेनी माफी, अब जाएं? वो नहीं की आयल जेठानी हमरा से सॉरी कहे के कहत बाड़ी। वो उस सौतन के साइड लेके कह
रह गई हमार? कुछ ना। एवरीथिंग हो गई उस सौतन जी के और ओकर मानल गई बेटी के। हमरा और हमार पूछी पाई खातिर कुछो ना बचल, कुछो ना। और एक दिन ऐसा ना आई कि लोग हमसे पूछे कि हु यू हु। अब हमार पूछी पाई भी उनका खातिर प्रिंसेस ना रही, सर्वेंट के डॉटर हो जाई। मंजरी इम्पोर्टेंट तो ओकर बेटी भी इम्पोर्टेंट। नो गौरी, ओनली काली। का हो के हमार और हमार गौरी के अपन बेटी के तो फॉरगेट कर जाई है ऊ। पूछी पाई के पापा अब काली के लव करी है, ओकरा ख्याल रखिए और पूछी पाई के प्यार ना करिए। का हो के हमार पूछी पाई के और हमार। पूरा घर कैसे बिखरल बिखरल पड़ल बा। जौन परिवार में सब सदस्य आपस में ईर्ष्या करे लागस, वहाँ प्रेम तक गायबे हो जाला ना। अभी घर में प्रेम और सौहार्द दोबारा स्थापित कईल हमने के दायित्व कल्याणी। हम विश्व के समझाइब और तू माधुरी के समझैया। मंजरी और काली ही बाड़ी जेकरा से हमरा कुछ आशा बा। जानत बड़ू, काली हमरा से कहलस कि वो हमार पुत्र के मनाकर हमरा पास ले आई। कहा मंदिर आ सकत बानी? आजा मंजरी, पूछे के का जरूरत बा? बड़की भाभी, ई राउर कमरा है और जेठ जी के होते हम बिना इजाजत के अंदर कैसे आ सकत बानी? एगो तू ही बाड़ू जे घर में संस्कार संभाल ले बाड़ू। हम खुश भईनी। रउआ सही कह रहल बानी स्वामी, मंजरी से हमरो बहुते आशा बा। हमने के जानत की रउआ कौन आशा के बात कर रहल बानी। हम तो यहाँ आयल रही क्षमा मांगे। रउआ दोनों के एक घर में ये सब देखे पड़ल ना मंजरी, अच्छा भइल जे हम सब कुछ देख लेनी। कम से कम यथार्थ से साक्षात्कार तो हो गई। हमरा बहुत खुशी बा कि रउआ लौट आईनी जेठ जी। सिर पर बढ़ के आशीर्वाद रहे था, कदम ना भटकेला बल्कि छोट के मार्गदर्शन मिलेला। अब हमके पूरा यकीन बा कि घर में कुछ खराब ना होगी। बस रहुआ हमनी पर आशीर्वाद बनेले रखब। उ तो सदैव तू सब पर रही मंजरी। गौरी बेटा, तू यहाँ अकेले काहे बैठल बाड़ू? पापा हमरा से प्यार ना करी हैं, खाली काली से प्यार करी है ना मंजी माँ। बेटा, तोरा से ही के कहलक? हमके पता बा। प्यार तो प्यार होखेला, कम चाहे ज्यादा थोड़े ना होखेला। और तू तो अपन पापा के प्रिंसेस हो। तारा पता बा, एगो किंग खातिर ओकर प्रिंसेस सबसे लाडली होखेले। और काली? बेटा, कली तो तोहार सबसे सबसे अच्छा दोस्त भी है ना। तो अगर तोहार पापा थोड़ा सा दुलार ओके कर दिए तो तोरा खराब लगेगा ना? ना ई कहा
तोहरा के पंखा झलनी और अब हम अपना आप के पंखा झलनी। तोहरा हवा देवे से का हमार हवा कम भइल देखा ना ना, और हमरा हवा देवे से का तोहार हवा कम भइल ना ना। बेटा प्यार भी बिल्कुल ऐसे ही होखेला, प्यार बाटे से कबो कम ना होखेला, समझ लो। और तू इस सब बात के बारे में मत सोचा, ठीक बा? ओ दिन और रहे विश्ववीक्षा जब चाबी तहरा पास रहे और बानर हमार नसीब रहे। आज चाबी हमरा हाथ में बा और ये बानर तहार किस्मत है जौन हमार इशारा पर नाची। और देखना सब कुछ हमार मदद खातिर हो रहल बा। हमके भी कहाँ पता रहे कि काली ऐसा नसीब वाली निकली। अब देखिए हा ओकर भाग्य तहार दुर्भाग्य कैसे बनत बा। बस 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 हाँ अब सोच जा। मंजरी बेटा नीलू भैया रउआ कहत रानी ना कि रउआ अपना पापा से मिले के बाद ली वो तो खुद ही आ गए रउआ से मिले। फिर रउआ इतना नाराज काहे बानी? मंजी माँ कहली जब जे मिलेला वो ले लेवे के चाहे, ना तो बाद में शिकायत करे से कुछो ना मिलेला। आयुष्मान भव, दीर्घायु भव, बलवान भव, गुणवान भव। हम तो दोनों के भी आशीर्वाद देत बानी कि दोनों पर भी भाग्य सदैव कृपालु रहे। तू जे कहलू उ कर दिखैलू। हमार पुत्र के हमरा से मिलवैलू। हम तोरा खातिर विशेष पूजा करब। ई रोली चंदन ला और ई मौली के अपन हाथ से रंग के हमरा दा, हम एके देव पे चढ़ाइब। चले नीलू भैया हमने खेलल जाओ।
ट्रॉली तो खत्म हो गई, हमके थोड़ा और चाहिए। हम उनका से मांगत बानी। बड़का पापा हमरा के माफ कर दे हैं। अरे हो जाला कबो कबो। जा बच्चा लोग बाहर जाके खेला। अद्भुत, विलक्षण। ई रेखा जे बच्ची के हाथ के तहार कुर्ता पे बनल बा विश्वा का भाग्य बा। सर्वोत्तम, सर्वोपरि। तब्बे हम सोचनी कि जब से हम यहाँ आइल बानी, ई बच्ची के देख के हमके दिव्यता की अनुभूति काहे हो रहा बा। चेहरे पर सूर्य से तेज, वाणी में सरस्वती की पवित्रता और आंख में करुणा के गंगा। और देखा, प्रमाण भी मिल गई। ये बच्ची असाधारण बिया विश्वा, और ये असाधारण बालिका के भाग्य में तारा चिन्हित कर देलस। लोग कुंडली बना के शुभ स्थान पे जाके छाप तिलक करके भाग बाचे ले, और ये बालिका आपन हाथ के छाप लगा के तारा ही आशीर्वाद दे देलस, तारा ही धन्य कर देलस। तू तो ऋणी हो गई लाई बच्ची के। लोग कुंडली बना के शुभ स्थान पे जाके छाप तिलक करके भाग बाचे ले, और ये बालिका आपन हाथ के छाप लगा के तारा ही आशीर्वाद दे देलस, तारा ही धन्य कर देलस। तू जौन तरह के आदमी बाड़ा ना विश्ववीर, तहारी सौभाग्य के छाप ना दुर्भाग्य के करिखा लागत हो। जौन बच्ची के अपन लाडली के काला टिक्का बना के रखले बाड़ा, ओ लड़की के अच्छा भाग के बात हो रहल बा। तहरा त अपन अपमान लागत होखी। तू तो रेडी हो गई लाई बच्ची के। अभी देखा, जेठ जी भी काली के गुणगान कर रहा पड़े। ये तो हदे के लिमिट हो गई रियली। एके ई बच्ची के हथेली के चिन्ह ना सौभाग्य के आशीर्वाद समझिए। हमरा नजर में भी ई भाग्य के आशीर्वाद ना हा, विधाता के थप्पड़ हा, जन तोहार कुर्ता पे ना तोहार गाल पे पड़ल बा। ई निशान ना मिटी विश्ववीर, हम मिटे ना देब।
विलक्षण ई रेखा जे बच्ची के हाथ के तहार कुर्ता पे बनल बा विश्वास का भाग्य बा सर्वोत्तम सर्वोपरि। एके ई बच्ची के हथेली के चिन्ह ना सौभाग्य के आशीर्वाद समझिया। हम काली के भाग्य के गौरी के भाग्य से ज्यादा भाग्यशाली कबो ना होके दे, चाहे हमके जान करे के पड़े। भगवान ए दुनिया में हमार बेटी गौरी से बढ़ के हमरा खातिर केहू नहीं खे, तो फिर काली चे हमार रहमत पर पले ले होकर भाग्य हमार बेटी गौरी से बढ़ के कैसे हो सकेला। प्रभु काला टीका ते एगो छोट को निशान हो खेला, वो चेहरा के कैसे ढक सकेला। परछाई इंसान के हो खेला, इंसान ते परछाई से ना हो खेला। भगवान भैया चाहे कुछ कहे, लेकिन हम क्या अपन गौरी के भाग्य बचावे के होखे। एकरा खातिर हमके अपन प्राण तोड़े के हो कि प्रभु, और प्राण टूटे खातिर हमके जौन सजा देहल चाहिए हमके स्वीकार का। भैया भैया सही कहले रहलन, हे लड़के तो सच्चे विलक्षण भाग्य लेके पैदा भइल दिया। काल जयुग स्वरूप द्वादशी अनुराधा नक्षत्र काली के 3 ग्रह के आशीर्वाद मिली। वो 3 अलग अलग मनुष्यों से पहला अर्ध विकसित व्यक्ति और दूसर ऐसा इंसान जकरा पास अपन कुछ ना होके, और तीसर एगो ऐसा शिक्षक जे एक आंख से देखत होके
काना शिक्षक। ये सब नियति पहले से ही तय करके रख ले दिया। ना होके देव हम समय के बहाव के रोक दे प्रभु। हम सूर्य के उदय होके से रोक दे, लेकिन कली के 3 ग्रह के आशीर्वाद ना मिले दे। कल कुछ भी हो जाए प्रभु, कली केहू से ना मिली। ना कोनो अर्ध विकसित मनुष्य से, ना कोनो निर्धन से, और ना तो कोनो काना शिक्षक से ना मिली। विश्वा एका जल घटिका अरे ऐसा कहा हो गई ये जल घटिका बनावे की आवश्यकता पड़ गई। विश्वा भास्कराचार्य स्वयं अपना हाथ से जल घटिका बने ले रहने काहे कि वो अपन बेटी लीलावती के भाग्य के लिखल बदलल चाहत रहले, ओके परिवर्तित कल चाहत रहले। विश्वा तू केकर भाग्य के लिखल बदलल चाहत बाड़ा? अरे दही जी बात अच्छा भाई, तू अकेले सुना बुधिया के बोली। हाँ ये मंदिर में रखती है, थोड़े फूल में ना पानी भी छीटती है। जी अरे हाँ तुलसी के जो डाल होखेला ना वो खूब सारा ले आवा, हमके माला बनावे के बाद। जी भाभी माँ। और हाँ चंदन के लिए तैयार कैलो की ना? हाँ भाभी माँ। वो कहा ना बड़की भाभी कहले है कि वो जान की पूजा करे वाली बाड़ी, और पूजा बहुत ही अच्छा से होके के चाहिए। सब सामग्री एक बार हम देख लेते पानी। अरे नहीं कुमकुम तो है ही नहीं खे, कुमकुम डाले के रहे ना। ओ बूंदी के बोले नहीं हम डाले खातिर। तू हमरा के बोलैलो ना तो केहू और बाकाई हमा। कल्याणी दीदी कहलिया कि आज के दिन हस्बैंड खातिर चढ़ावा चढ़ावे के होखेला। हम तो अब जा ना पाई क्योंकि टू मच ऑफ वर्क। ऐसे रहुआ हमरा तरफ से चढ़ावा चढ़ा दे। वैसे भी भगवान राउर प्रेयर ज्यादा न सुने ले, और डार्लिंग जी के भी राउरे प्रेयर लागेला। चलो
बात तो कहली माधुरी, हमार प्रार्थना के असर होत दिख रहा बा हमके। पकड़ी का अब मुंह का देख रहल बानी? हमार हाथ लाइटली ले टाइटली पकड़ी। वेट एंड वॉच सौतन जी, अब राउर पीछे और राउर जेठ जेठानी के नाक के नीचे का होत बा घर में देखत जाई। कली बिटिया, आ तू तनी चलता हमरा साथे, बड़का पापा तहरा के बुला रहल बारे। हम हो चलब ना मतलब कली के बोलोले बारे ना, त खाली कली ही त जाई ना हमरा साथे। आज जरूर कोनो खास दिन हो कि एही से बड़का पापा हमरा के अपना पास बुला रहल बड़े। बोला रहल बाड़ा ना विश्ववीर झा, ओकर काट हम सोचले बानी। हम तोहार इंतजार करत बनी। हैं, चलो जल्दी कर। हाँ जी बोली। हाँ के गौरी, तू हो जेबू? अच्छा, जल्दी से भाग के जा और गाड़ी के पीछे के दरवाजे से अंदर घुस के छुप के बैठ जा। है? हाँ हाँ, अरे वह चिंता मत करें, काम हो जाए। चलो बिटिया जल्दी करा, हम तुम्हारे इंतजार कर रहल बानी। चली। हाँ चलो। ए पुरोहित जी, ओ काहे टोक देनी पीछे से आवाज लगा के? ओ मंजरी बहू मंदिर से वापस आई तो का कहब कहाँ गई बानी रहुआ? अब मंजरी हमरा बारे में काहे पूछी भाई? ओ काली के ले जा रहल बानी नो। कह दब कि हम कली के लेके कोनो मंदिर गइल बानी। अरे कौन मंदिर? अब विश्वा बोलैले बात हमें के लेके जा रहल बानी। अब रास्ता में हमरा के फोन करके बताई कि कौन मंदिर बोलैले बा, तो हम रउआ के भी बता देब कि कौन मंदिर जा रहल बानी। अच्छा, तब बता दे काहे खिसिया रहल बानी? जाई ना। चिल्लात कहे बानी, हम तो जाते रहनी ना। चलो बेटी। हाँ हेलो। हाँ विश्वा। हाँ हाँ हाँ, तू चिंता मत करा ना, जैसन तू बोलले बाड़ा वैसा नहीं होगी। हाँ हाँ, हम कर दे। चला। बस इस सामने ही बा बेटा, आजा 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 आजा। कली बिटिया देर हो रहा बा, चला। पुरोहित काका, हमने कहाँ जा रहल बानी? बस बेटा ही थोड़े दूर ही तबा। तोरा से कहले रही ना, बड़का पापा से मिले के बाद वहाँ तो जाए के पड़ी ना।
हाँ बेटा, हिम्मत करा। और कितना दूर बा पुरोहित काका? बस बेटा पहुँचे ही वाला बानी। कहाँ रह गई? अंदर का बा? खोली दरवाजा, दरवाजा खोली, दरवाजा खोली, पुरोहित काका दरवाजा खोली, खोली दरवाजा पुरोहित काका। हाँ विश्वा, अब नक्षत्र समाप्त होके तक काली इहमें रही। फिर कैसे मिल पाई ओके ग्रह सबके आशीर्वाद? हाँ। अरे कैसे छीन पाई वो हमार गौरी बिटिया के भाग्य? हाँ तो तू घरे जाके अपन गौरी बिटिया खातिर सीता मैया के पूजा करवावा, ठीक बा ना? तब तक योग भी बीत जाये। फिर आके हम ही काला टीका के ले जाए। हाँ ठीक बा। रुका, हम देखत बानी यहाँ केहू हमनी के मदद करे वाला जरूर होखी। केहू बा? केहू बा? हमार कली अंदर बिया। केहू बा? यहाँ तो मदद खातिर केहू नइखे। लेकिन गौरी तुम यहाँ आइलू कैसे? हम गाड़ी में छुप के आई रही। लेकिन तोहरा पुरोहित काका ये झोपड़ी में बंद करके काहे रख रहल बाड़े? पता न हमके उनकर कोनो बात होगी। हमरा बहुत डर लागत बा। डर तो हमके भी लग रहल बा।